माथेलो मूमल जी माड़ी वेझो लगारी बिरादरी सां तालुक़ु रखंदड़ जजी आबादी वारे ॻोठ मोहम्मद लुकमान लिगारी जे रवासियुनि माज़ूर इताद यूसी बिरड़ी जे सदर कामरेड शबीर अहमद मुख्तियार अहमद साजिद लिगारी जी अॻवानी में एहतिजाज कंदे ॻोठ खे प्राइमरी स्कूल बिजली पको रस्तो घिटियूं ऐं ड्रेनेज सिस्टम समेत समूरियूं बुनियादी सहूलियतूं ॾियण जो मुतालबो कियो आहे। रवासियुनि चयो त पीपल्स पार्टी जा वोटर ऐं सपोर्टर हुअण बावजूदि ॻोठ मोहम्मद लुकमान लिगारी जे रवासियुनि हिन जदीद दौर में पिणु हर सहूलियत खां महरूम आहिनि, जेका वॾी नाइंसाफ़ी ऐं बेवाजिबी आहे। अॻवाननि पीपल्स पार्टी एमएनए चीफ सरदार मोहतबश खान माहर समेत डीसी घोटकी खां मुतालबो कियो आहे त फौरी तौर ॻोठ मोहम्मद लुकमान लिगारी खे समूरियूं बुनियादी सहूलियतूं फ़राहम कयूं वञनि। लुकमान जे ॻोठ खे का बि शइ न मिली आहे, न रोड मिलियो आहे, न बिजली मिली आहे, न को घिटी को रस्तो असांखे का सा मिली आहे। हर शइ खां असां जेको असांजो ॻोठ बिल्कुलु नाकाम थी वियो आहे। छो असां वोटर तव्हांजा पीपी नुमाइंदा बि तव्हां, सरबराह बि तव्हां, सरदार बि